वंदना गावतानी तो सुमिरन वंदना करतानी सुमिरन वंदना शांति के चीज हट अरे हमार बुझा तो हुला होड़ मचा के धो दे रउआ नाची आस्ते आस्ते लय में नाची बेसुरा मत नाची नाचा तो बुझा हाडे भी नहीं दे में झुकल बार माई के बुलावत तनी के माई के भगावत तनी रउआ बड़ी पहले एगो पुरान फिल्म आई रहे नदिया के पार बड़ा सुंदर में एगो नदिया के पार ओमे बड़ा सुंदर एगो गाना रहे अंतरा का डाल दी अंतरा ओकर हरे चंदा अरे गुंजा एक दिन तेरी सखिया अरे कहती थी भक्त भदर का कैसे कैसे कि सूरत सकरिया फरलू नजरिया कदल पत्थर सूरत सकरिया कालिदास सकरिया हो जाला लेकिन का कर अरे पागल हो गल बड़ा मर्द पागल पागल तो अपने भइल ही बनी हां काकल खाली मुंह मत बनावा भाई हंसत रह सूरत दास तो फिर रही बड़ी विकास कुमार सोहनी सूरत दास पहले बड़े कॉमेडी टीम बड़ी बड़ी पुरस्कार मिलल हम माता रानी से ये विनती करब विकास कुमार सोहनी हम माता रानी से ये विनती करब कि रारू कॉमेडी खूब चलो खूब आगे बढ़ो और वो मनी में राजखानी हिट हो जाए एकदम ए नहीं कहो मानो ये जिला के हो भक्त भतर का कालिदास सकरिया फरलू नजरिया जौना नहीं अरे जिया जिया जी ई सब कलाकारी हो खाली खुदला से ना हो खाली मध छोड़ावला से होई बुझाता मत छोड़ावे गल बता हाडन के चुम्मा ले तरस ए मैं तू जकरा के चाहतालू ओकरा के हीरो बना दे हल जकरा के चाहतालू जीरो से हीरो बना दे हल तू जकरा के चाह देबू ओकरा के हीरो से भी जीरो बना सकत प्रमाण बा तो हटाया जकरा पे हो जाला ओकर किस्मत खुल जाला जैसे मैं देख ली ब्याह जी कहबे कहने खेसारी लाल के खेसारी लाल के देख ली सुने के मिलेला कि भैंस चरावत में गावत पीरियड केहू लिट्टी बेचे में कहता केहू लिट्टी बेचे में माई जानता रही लेकिन ये सब बात माइया जानत तारी कि आदमी कैसे बढ़ल बा रौरा जकरा के चाहने ओकरा के का से का ना बना दे जैसे में कालिदास सकरिया जौना डढ़िया बैठा रहले उहे डढ़िया के काटत रहले उराही धके रहल जा उराह धके अगर केहू जा तो कहस कि तनी दूरे हट के जाई हलो न तो डढ़िया गिरी तो कही मरोड़ जाई बल लेकिन ओ पूर्वक कई समझ में ना आवे कि जौना डढ़िया पर बैठल बनी उ डढ़िया काटत तनी सबसे पहले तो हमें गिर भक्त भतर का कालिदास सकरिया फरलू नजरिया जौना डढ़िया और भक्त भतर का तुहरे भर